आता कारण जेर जेर मालम छ। को काई? केरी कन दुशी आछी। हा? हा? हा। आणि हमेन केतु आयेनी। हा, दो भाकरन। थंडी लागरी, गोदडी दो के। हा। बरोबर। कारण केरो छू। औ। केरो काई कारण छ? जेर जेनच मालम छ। हा, जेर जेन मालम छ। हा। मंदिरेम जान केनी मळो कोनी ज्ञान। अरे! हा, हा, हा। धुळे माई मोती भाटाम भगवान। वा भाई, वा भाई, वा। कोई कुळती ताल माथा। जेरो जेन मालम छ, केरो काई कारण छ, जेरो जेन मालम छ। औ, मंदिरेम जान केनी मळो कोनी ज्ञान। बोल, बोल। धुळे माई मोती भाटाम भगवान। वा, वा। कोई कुळसी तालेम छ। जेर जेन मालम छ। जेर जेन मालम छ। हा, वा। आता हा। केर बेटा कसेक छ? कसेक? इंदुन मालम। बरोबर। केर बोडी कसेक काई जको? ओंदेन मालम। इंदुन मालम। बरोबर। आज एक बात सांभळ तू। काई? औ। हा। वाया करलाई समजा। लियाय। नवीन नवीन बोडी घर आवगी। आवगी। मामी। आव। तमी ई बात छोड दो। कुणास? ओवडीती जर फोन आवगो। आवगो। हा। छोरी जर हानू फोन बोल री। बोल री। बोडी। हा। सासूर काम काई छ? गजब ओडी रे रो बा। बोल री बा। हा, बोले तर। ओ याडी हरदा गी। हरदा गी। बोल री। हा। पण हानू करे नी। काई करच? काई करच पण? वेदच के। काई होगो? और हानू बोलू करे ना। बोलू करे। गच्चप जावच। हा? कसे? काई केरी जकोण सांभळच। उदे। अब उदेर माती दिवन काई करच? काई वाचन काई नको। हा। हा, उदे। बिलकुल सांभळच। सांभळच, सांभळच। काई केरी छे न काई नको मार। एखादी वाते केदे तनी। काई? चालेल, सुटको एवढी। हा। ए रे। हा। यान काई रोग लागो? उदे। यान कुठे सादर कमी करायचा? हा, हा, हा। और यान का शिकारीची? हा। चाल गो पचो दे। चाल गो, चाल गो, चाल गो। हा। अबे छोरी वो सांभळ री कोनी। हा, हा। ई याडी बेटी जकोण सांभळगी। सांभळी। आणि येंदूर काळेर माई बाक्स पलंग वेतो कोनी। हा, हा। वेतो काई? वेतो कोनी। आबा बाक्स पलंग छ। छ। बाक्स पलंग छ मको आप। हा, छेनी, छेनी। बाक्स देरेच। जना वेतो कोनी। हा, हा। बाक्स पलंग एम काई छ? काई छ? दी चार भगोला। बरोबर। सात आठ कचोळी। कचोळी। 15-20 थाळी। हा? बाप रे। जटाणी दरवाणी एक जाग रेद। रेद। ओन खेद। काय? बेबी। हा। बेटा। आव। आपणे घर दसरा छ। छ। तारळो भगोला काढ। काढ। काढे नी। हा? का? काळो वे जाव छू। उदे। भगोला काळो वचकेन काढे नी। काढे नी। बेटा तार थाळी काढणी। काढणी। काढे नी वो। उदे। का? कना काढायचं? कना? नाळी वजना तो काढा दे। दे। पण भगोला टीरा जावच। हा। ओ। हा। थाळी टेडी वे जावच। उदे। जना बार काढायचं। हा, हा, हा। हा। उदे, माईर माई दबन वे जावच का? पण मग काई गरज बजा। हा। वेंडो। हा।